जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। 31 जनवरी के सपा के राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव करहल विधानसभा क्षेत्र ले करही नामांकन। दिल्ली म किशन भारवाड़ हत्या केस म गुजरात एटीएस ह मौलाना कमर गनी ला हिरासत म लीस। महात्मा गांधी के 74वीं पुण्यतिथि बर राजघाट पहुंचिन पीएम मोदी, समाधि म दीन श्रद्धांजलि। 2 फरवरी के गोवा दौरा बर जाही राहुल गांधी, वर्चुअल रैली ला करही संबोधित। मुंबई पुणे हाईवे म भीषण दुर्घटना ले पांच लोगन के मौत, कार हुईस चकनाचूर। बजट सत्र ले पहिली लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह आज बुलाइस सर्वदलीय बैठक, कई दलों के नेता रही मौजूद। मन की बात म बोलिन पीएम मोदी, आज बापू के शिक्षा ला याद करे के दिन हवे। छत्तीसगढ़ म मुठभेड़ के दौरान सुरक्षाकर्मी मन एक नक्सली ला करिन ढेर। चुनाव म फेर ले गरमाइस किसानन के मुद्दा, कल उत्तर प्रदेश म वादा खिलाफी दिवस मनाही किसान। अरविंद केजरीवाल बोलिस, पंजाब म सरकार बने म हर दफ्तर में भीमराव अंबेडकर अउ भगत सिंह के फोटो लगाए जाही। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।